जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो अभी नाश्ता के तैयारी चलत हे। अउ ये पगली अतकी अतकी ल भूंजे हस, ये इंसान ह नहीं। कोनो खावे नहीं लइका मन म। काबर नहीं खाही, तो बाबू मन आ गए हो। मोला जाना थोड़ी नहीं। तो संगवारी हो, उपमा बनत, अउ वो ह, कढ़ाई में भूंज के अउ डाल। अउ ये मोरे भस बर बनावत आए, काबर कि लइका मन ह अच्छा नहीं लगे कि नहीं खावय। इति बर चना के दाल हे, फल्ली दाना, कढ़ी पत्ता, प्याज, एला डाल डरे। अउ मेन बात का हे कि माँ बाबू मन गाँव गे रिहिस हे, रायपुर गे रिहिस नहवन में, तो उहू मन अभीच्चे आ गे, अउ बच्चा पाल्टी मन नहवत हे। नमक अउ इहेल डाल दे, वो कढ़ाई में ना। तो प्याज वाज फेर कम पड़ही ना हे। नहीं पड़े, थोड़ा सा, एकले कम भूंजी। ये देखो अब, चल भूंज, अब कैसे करबे? तो वही बात हे कि मतलब मोरे भस बर बनात रहिसे, ओतका मोर अउ भूरी बर हो जतिस। अउ बच्चा पाल्टी मन ह खावय नहीं। मीठा बना डाल। हाँ, ओमन ला मीठा चाहिए। अभी बनाते उपमा। अउ ये है संगवारी हो मोर डाइट प्लान में शामिल है ना भूरी? डाइट प्लान में शामिल है। तो ये हे हाल चाल। अउ आप मन ला बता देत हूँ, भूरी आज बहुत काम करत हे। सुबह 4:30 बजे उठे हे, गोबर कचरा लिपई आ काय की रोज के, मगर कल संगवारी हो हरेली तिहार हे, तो आप मन ला हमर मन के तरफ से तिहार के पहला है कि ये वाला लिपे हूँ। हाँ, ये मन ला पूरा एदे लिपे हे। तो हरेली तिहार के आप मन ला हमर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। जल्दी ते भूंज के ला, ठीक है, लेट होवत तोरे में। देखत रहा। हाव, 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 हाव। ठीक। ए दादा, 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 कैसे दिखत हव? अभीच्चे नहा के आत हूँ, तेल तक नहीं चुपरे हूँ। वीडियो स्टार्ट कर लूँ, काहे कि फिर वीडियो नहीं रहे डाले बर। तो संगवारी हो, जो अभी बाकी जो बचे रहिस कार्यभार ला ना, वो दाऊ संभालत हे। पानी वानी डाले हो, तो ओकर बाद में नींबू डालिस हे, नमक डालिस हे। अब छटकही हा। तो ये दे, अउ भूंजे हन, अउ बढ़ाए हन, तो ये दे, अतना कस होगे। अउ देख ले, खवैया कम रहिथे, अउ ये कम हे, कम हे कहाथे। सूजी बढ़ जाथे। सूजी बढ़ जाथे, खुदे बाढ़ गे वो हा। डरपोकना एक कन में डर्राथे। वाह, कतरा बार वाला भाप हे, पसिया हे, मन बहुत हे होथे। कतेक बार बन? बन जथे, बन जथे, थोड़ा से। तुमन तो खावव नहीं हो, तुमन चंदन बस खाथे। हाँ, चंदन बस खाथे, सिद्धू कुमकुम लिहे से मन हा। अउ चीख ली, अउ चीख के भाई के पसंद नहीं है कि मड़ा देथे। मोला तो एकदम अच्छा नहीं लगा, तेकरे से देख, अब हो गया, हो गया, उठ गया, अब ठीक है, थोड़ा सा वही करन देखना। खोवत जाना का, सेकावन दे थोड़ा। हाँ। ठीक है, ज्यादा में हलवा बन जाए। टाइट हो जाही का? चल ठीक, उतार दे। पानी थोड़ा कम। तो ये तैयार हो गए दाऊ के डाइट वाला नाश्ता, जे शामिल हे एकर। मैं सर्च करे, ए बेटा हल्ला मत करो, सर्च करे हूँ कि वो पेट कम करे बर का का है, तो एक दिन पोहा खाए के आइता माल, एक दिन उपमा खाए के आइता माल, एक दिन रोटी खा, ऐसे मतलब अच्छा अच्छा चीज रोटी बता। मतलब वही है कि रोटी मात्रा कम करके वही एक से दो में खाना है। दो से दो रोटी ऐसे शाम और दोपहर के एक कप चावल, दही, ये सब बता है। और शाम को फिर से रोटी खाना है, मगर हमारे घर चार झन के हिसाब से ना रोटी नहीं बन पात है। शाम को ये रोटी खाना है, चावल नहीं खाए बोले है ना दाऊ? हाँ। तो अभी वही सब करत हूँ, 2 दिन हो गए, मगर ओकर साथ साथ एक्सरसाइज भी बोले, वही नहीं हो पावत। ई नहीं हो पावत। तो जिम जाने पर के। हाँ, रोज संडे को जाकर। काहे? 10 मसल उठाबो हम। चल लाओ कटोरी लाओ। चल कटोरी देवत जाओ। भागबो हम। थोड़ा साइड हो ना चंदन। हाँ, चलो, चलो, हाँ, जाओ, ये चलो। चंदन के हो गए। ये एक कन देबे, वो छोड़ देथे एमन। और ज्यादा होही। ये कैसा है, कैसे ये गरम गरम ला तक खा डरथे क्या? अरे खा के और लेने का बेटा, अच्छा लगेगा तो का पता मीठा है का है। वो कटोरी में है ना तोर बर पहले, तहन माँ बाबू में रही। कभी माँ बाबू बर। ले मैं निकालत हूँ, देखा। तो ये है संगवारी हो, आज के हमर नाश्ता। हाँ, नाश्ता। एदे माँ बाबू बर हे, अउ मोरो बर बच जे। अउ माँ हा अभी गाँव ले आइस हे, त ये दे पैरदान लाहे, जेला हमन बनवाए बर की साड़ी दे रहे हन। मस्त बनाए हे, हमर भांची मन बनाए हे भाई। ए मन तो अपन अपन ले पोगरा दिस, भांची मन बनाए हे। गांतापार वाले के। एकर ये वाले ह थोड़ा बढ़िया हे गोल, मगर ये मुड़त हे ना, अइसन ह बनाए ला आ जाथे महूँ ल, मगर टाइम नहीं मिला। ये दे, एमे अरोए के नहीं रहा हे। गोड़ पोंछे में कहाँ अरोए के रहिथे? साइकिल रहिथे। त ये गोड़ पोंछे के, त पैरदान हरे ह। पैरदान। ये देख ठक लिम्मू बइठे हे, सिद्धू बइठे हे, एक ठक चंदन, अउ दू ठक अउ बना के भेज डरे हे पहिली के। कइसे हे? ये लोग बताएगा कैसा है। कइसे हे? एक नंबर। एक नंबर। पापा बनाया है बेटा। ओ, मैं ह देखत रही हूँ। ठीक है, मस्त है। के बजे तेला देखव संगवारी, 2 बजे बर 10 मिनट बाकी हे। अउ ये ह तिहार के हे रुझान हे, हरेली तिहार हे काली, अउ ओखर रुझान हमर घर देखे ल मिलत हे। काम बूता बिल्कुल साफ सफाई, बहरई, लिपई, ये देख सकथो, एमन पूरा ये लिपा गे, पोता गे। का पता मोबाइल में कइसे दिखत हे, मगर अइसे सामने में दिखत हे ना, तो मोला बने लगत हे। पूरा एमन ह एदे पूरा लिपा गे हे मस्त, एक नंबर दिखत घर ह साफ सुथरा। अउ ये सब ह एखर मेहनत के नतीजा हे भूरी के। ये शायद मोर ख्याल से आखिरी होही। ये जेन लगात हते ना। आखिरी ये अउ बचे हे। कते? अंदर में लिपे के बचे हे। तो काली करूँ ना सुबह, आज जे? बाहर पार ह लिपे के बचे हे। कतेक ला लिपू हो गे अब? वाह, किते? तो दिन भर लिपते रहिबे गा, नहाओ, खाओ, ये करो। ये देखा संगवारी हो, इति त मोरे हे, कबाड़ा हे, सब्जी वगैरह, मगर बाहर पार बचे लिपे कहाथे। अउ भूरी अंदर हा, तो कल नहीं लिपत बने ना तिहारे त। कल अगर लिपही त रांधे गढ़े बर लेट होही ना। ये बात हे संगवारी हो। तो आप मन बताहू, आप मन के तैयारी, चल खड़ा होगा सीधा ऐसे हो। तो आप मन के तैयारी कहाँ तक होए हे? कल तिहार हे, तो आप मन ह कहाँ तक प्रोसेस करे हो? भूरी के चलत हे, हो सकी तो नहा उहा के एक जुआर अउ मतलब लिपबे नहीं। चाउर नहीं मारे हूँ कहा, आराम करे ला तो मिले नहीं। माँ मन ह कांदी लुक ला हे, देख सकथो अतेकन। के बोझा हे का? चार पाँच बोझा हे का? चार बोझा एकर हे, अउ पाँच। ये फूल बाबू के कोठार के हरे कांदी। ये कल बर हरे। कल के जुगाड़ हे, काबर तिहार हे ना। तो ठीक हे, बने रहो संगवारी हो। तो अभी संगवारी हो, 7 बज के 20 मिनट होवत हे। मोरो हालत खराब हे अउ एकरो हालत खराब हे, काबर कि ये देख सकथो अभी आगी बारत हे अउ ये दे अंधना मढ़ा हे अउ गैस में चूल्हा बारे के हिम्मत नहीं हे। हाथ, पैर, कमर, पूरा शरीर ह टूट गे आज के काम में। काबर कि पूरा ये दे, पूरा घर वर सब ला क्लीन कर डरिस हे। ये दे, देखो बिल्कुल कतका साफ लगत हे, एक नंबर। कल गेड़ी तिहार हे ना। ये देखो पूरा साफ सफाई करके रखे। गेड़ी चढ़बे? तो सब्जी का रही? दाल भात संग जम जाही। चटनी भून देबे, काबर कि महूँ थक गे। संगवारी हो, एक हफ्ता में पहली बार ना गाँव में सब्जी बेचेंव, सब इतना खिसियात रहिस हे, तोर भरोसा करथन, तैं सब्जी आवस नहीं, दूसर जग जमय नहीं, मतलब आदत पड़ गे सबके त। अउ ये दे अब गेंव, अब दूसर जग ले डरे, तो उही मन ला अच्छा नहीं लगे। कई झन मन गा अब नहीं आवय कहिके। हाँ, समझ गए। हाँ, तो चिल्ला चिल्ला के बेचेंव, बिकिस बिके बर। खरीदी रेट आ गे हे, पैसा अभी भी फंसे हे। तो ये वीडियो ह बहुत लंबा हो जाही संगवारी हो, तो ज़्यादा लंबा नहीं करन। मिलथन आप मन ला नया ब्लॉग में। आज चटनी खाबो भाई, दार भात चटनी भुंजवाबो। नहीं भी बन सकते। बन सकथे, नहीं बनी तो हम बनाबो, मगर बनही। तो मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।